दूर एक जंगल पाखापाखी दुईटी गछ थिले। गोटे थिला आंब गछ आउ गोटे थिला जामु गछ। सांग आंब गछ, ए वर्ष आम दुई गछरे अनेक फल फलिछि। तो गछरे आंब आउ मो गछरे कला जामु। एबे चढ़ई माने आम पाखक आसी फल खाई परिबे। आमे भी चढ़ई मानक सह कथा हेई परिबा। एमिति खुशी होउछु जेमिति सब चढ़ई तोर से कला जामु खाइबाक आसीबे। समस्ते मो मिठा आंब को ही खाइबे। एते बड़ बड़ मिठा आंब छाड़ी तोर से कला कसा जामु को केही खाइबेनी। एमिति काहेकि कहूछु आंब गछ? हाँ मु मानुची तो गछरे बड़ बड़ मिठा आंब हेइची, ता बोली तुम कला जामु विषय एमिति कहबू? तू जेमिति गोटे फल गछ मु भी सेमिति गोटे फल गछ। मते एमिति छोट काहेकि करूचु? कहबी मु आहुरी कहबी। तो परी एक कला जामु गछ मो गछ पाखरे ही काहेकि बाहरिला के जानी? तते देखिले मते घृणा लागुची। एते झड़ वर्षा हुए, सेई वर्षा रे तू भांगी हेले जानतु कि? आंब गछर एपरी कथा शुणी जामु गछर मन दुख हेगला। से आउ आंब गछ सह जुक्ति कला नाही। ठीक सेही जमरी गोटे काठुरिया काऊ सेठा आसिला। वाह, ए आंब गछटा तो बहुत बड़। आज मु ए गछ को काटी तार सब काठ नेबी। रहिजा काठुरिया काऊ, मते जमा भी काटनी। मु सब चढ़ई को मिठा फल खाइबाकू दिए। जदि गछ काटिबू तू से जामु गछ को काटी। से गछरे कला जामु फलिची। केही भी कला जामु खाइबाकू पसंद करंतिनी। तू से गछ को काटी तार काठ घर को नहीं जा। मो परी जदि एते उपकारी गछ को काटिबू परे पस्तेइबू। आंब गछर एपरी कथा शुणी काऊ किछि समय चिंता कला आउ कहिला, तू ठीक कहिछु आंब गछ। तते काटी देले आमे मिठा आंब कोउठ पाइबू? आज मुसे जामु गछ को ही काटिबी। एमिति कही काऊ जामु गछ काटिया पे चली गला। ता देखी आंब गछ मने मने बहुत खुशी ही गला। काठुरिया को भूल भाल बुझेई मु ताको जामु गछ काटिया पे पठेई देले। काठुरिया से जामु गछ काटी देले मो मन को शांति मिलिबा। मु हेबी जंगल रे एकमात्र फल गछ। सब चढ़ी मो फल खाया पे मो पाखक आसीबे। सेते बेले मो फल को नहीं अहंकार करि परिबी। जामु गछ, मु आंब गछ को काटी पारिलिनी ता फल पाई। एबे मु तते काटिबी। तू मरिबाकू प्रस्तुत हेई जा। तते काटी तो काठरे मो नुआ घर तैयारी करिबी। ना ना काठुरिया चढ़ी, मते काटनी। ए आंब गछ तते मिछ कहिला। जेमिति आंब खाइबाकू समस्ते भल पाती, ठीक सेमिति जामु खाइबाकू भी समस्ते सेतिकी भल पाती। बाजार रे भी जामुकोळीर चाहिदा अधिक। काठुरिया चढ़ी, तू मोर सबु जामुकोळी नहीं बाजार रे बिक्री कर। तू बहुत टंका पाइबू। तथापि मते काटनी। अरे सतरे तो तू एकदम ठीक कथाटे कहिलु। मु ताहले एबे तोर सबु जामुपाली बाजार को नहीं जीबी। ना ना काठुरिया चढ़ी, आज मो फल नेनी। आज मोर सबु जामुकोळी पाचिनी। काली मोर सबु जामुकोळी पाची जीव। सेते बेले तू आसी मोर सबु जामु नहीं परिबू। तेबे ठीक अछि, मु काली आसी तोर सबु जामुपाली नहीं जीबी। काली किछि चालाकी करिबुनी, नहले मु तते काटी देबी। एमिति कही काठुरिया काऊ सेठारु चली गला। ता देखी आंब गछ भाबिला, बदमाश काऊ जामु लोभरे पड़ी ताकू न काटी एठू चली गला। धे मो इच्छा पूरा हैला नाही। एमिति मु ए जामु गछ को छाड़ी पारिबिनी। मु तार क्षति करिकि ही रहिबी। आंब गछर एपरी कहिबा परे परे ही गोटे पारा आंब खाइबा पई ता पाखु बसिला। आंब गछ, मते तुम गछर दुईटी आंब खाइबाकू दियो। मते भारी भोक लागुची। एई तो मते भी सुजोग मिली गला जामु गछर क्षति करिया पई। हाँ हाँ मु तते आंब देबी, किंतु तते मोर एक काम करिबाकू हेबो। जदि करिबू आंब पाइबू, नहले तो मोठू गोटे भी आंब पाइबुनी। हाँ हाँ तुमे जहा कहबो मु सब करिबी आंब गछ। भोकरे मो मुंड काम करूनी। दया करी मते तुम आंब खाइबाकू दियो। तेबे ठीक अछि, सुन आज राति रे जेते बेले मो पाखरे थिबा ए जामु गछ सोई पड़िबो, तू एक झुड़ी आनी तार सबु जामुपाली नहीं जीवो। आउ एक गोपन जगह रे लुचि रखिबू। बास तते एतिकी काम करिबाकू हेबो। हाँ हाँ मु तुमर सबु कथारे राजी। आज राति रे मु ए जामु गछर सबु जामुपाली नहीं जीबी। एबे मते आंब खाइबाकू दियो। पारा राजी हेबारु आंब गछ ताकू दुईटी आंब खाइबाकू देला। एमिति से दिन बीती गला। राति हेबा परी जेते बेले जामु गछ सोई पड़िला, पारा आसी तार सबु जामु तोली निज सांगरे नहीं गला। परदिन सकाळे
ଆରେ କଣ ହେଇଗଲା? କିଏ କିଏ ମୋର ସବୁ ଜାମୁ ଚୋରି କରି ନେଇଗଲା? ଏବେ ମୁଁ ସେ କାଠୁରିଆ ଚଢ଼େଇକୁ ଜାମୁ କେମିତି ଦେବି? ସେ ମତେ ଆଜି କାଟିଦେବ। କାନ୍ କାନ୍, ଆହୁରି ବେଶୀ କରି କାନ୍। ଆଜି ତୋର ଶେଷ ଦିନ। ମୁଁ ଖାଲି ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛି କେତେବେଳେ ସେ କାଠୁରିଆ ଚଢ଼େଇ ଆସି ତତେ କାଟିବ। ଗୋଟେ ଚଢ଼େଇ ସେ ରାସ୍ତାରେ ଯାଉଥିଲା। ଜାମୁ ଗଛର କାନ୍ଦ ଶୁଣି ସେ ତା ପାଖକୁ ଗଲା ଆଉ ତାକୁ କଣ ହେଇଛି ପଚାରିଲା। ଜାମୁ ଗଛ ଚଢ଼େଇକୁ ତାର ଜାମୁ ଚୋରି ହେବା କଥା କହିଲା। ଆଉ କାନ୍ଦନି ଜାମୁ ଗଛ, ସେ ଚୋରକୁ ଧରିବାରେ ମୁଁ ତୁମକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ମତେ କହିପାରିବ ସେ ଚୋରକୁ ମୁଁ କେମିତି ଧରିବି? ତେବେ ଶୁଣ ଚଢ଼େଇ, ଯୋଉଠି ବି ଜାମୁ ପଡେ ତାର ଦାଗ ଲାଗିଯାଏ। ଯାହା ଦେହରେ ବି ତୁ କଳା ଦାଗ ଦେଖିବୁ ଜାଣିବୁ ସେ ମୋର ଜାମୁ ଚୋରି କରିଛି। ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ସେ ଚୋରକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ। ଏମିତି ଚଢ଼େଇ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖୁଥିଲା। କିଛି ଦୂରରେ ପାରା ବସିଥିଲା। ତା ଦେହରେ କଳା ଦାଗ ଦେଖି ଚଢ଼େଇ ତା ପାଖକୁ ଗଲା। କିରେ ପାରା, ତୋର ଧଳା ଦେହରେ ଏମିତି କଳା ଦାଗ କଣ ଲାଗିଛି? ତୁ ସେ ଜାମୁ ଗଛର ସବୁ ଜାମୁ ଚୋରି କରିଛୁ କି? କଣ କଣ କହୁଛୁ ତୁ? ନା ନା, ମୁଁ କାହାର ବି ଜାମୁ ଚୋରି କରିନି। ଏସବୁ କଳା ଦାଗ ଏମିତି ହିଁ ମୋ ଦେହରେ ଲାଗିଛି। ତୁ ମତେ ବିରକ୍ତ କରନି, ଯା ଏଠୁ। ସତ କଥା କହ ପାରା, ଯଦି ନ କହିବୁ ମୁଁ ଏବେ ପୋଲିସ ଡାକିବି। ଚୋରି କରିବା ଅପରାଧରେ ତୁ ଏବେ ଜେଲ ଯିବୁ। ତୋ ଦେହର ଏଇ କଳା ଦାଗରୁ ଜଣାପଡୁଛି ତୁ ସବୁ ଜାମୁ ଚୋରି କରିଛୁ। ପୋଲିସର କଥା ଶୁଣି ପାରା ଭୟରେ କାନ୍ଦିଲା। ଏଥିରେ ମୋର ଭୁଲ ନାହିଁ। ମୁଁ ସେ ଆମ୍ବ ଗଛ କଥାରେ ପଡି ଜାମୁ ଗଛର ସବୁ ଜାମୁ ଚୋରି କରିଥିଲି। ମୁଁ ତତେ ସବୁ ଜାମୁ ଏବେ ହିଁ ଆଣି ଦଉଛି, ମତେ ଜେଲକୁ ପଠାନି। ଏମିତି କହି ପାରା ଚଢ଼େଇକୁ ସବୁ ଜାମୁ ଆଣିଦେଲା। ତାପରେ ଚଢ଼େଇ ସେ ସବୁ ଧରି ଜାମୁ ଗଛ ପାଖକୁ ଗଲା ଆଉ ତାକୁ ସବୁ ଘଟଣା କହିଲା। ଛି ଛି, ଏ ଆମ୍ବ ଗଛ ଏତେ ଖରାପ। ସେ ମତେ ହିଂସା କରି ମୋର କ୍ଷତି କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା। ଦେଖିବୁ ଚଢ଼େଇ, ଦିନେ ଦିନେ ସେ ନିଜ ଶାସ୍ତି ପାଇବ। ସେମାନେ ଏପରି କଥା ହେବା ସମୟରେ ହିଁ କାଉ ସେଠାକୁ ଆସିଲା। ବାଃ ଜାମୁ ଗଛ, ସତରେ ତୁ ତ କଥା ରଖିଲୁ। ଏବେ ମୁଁ ଏ ସବୁ ଜାମୁ ନେଇ ବଜାରକୁ ଯିବି। ଏମିତି କହି କାଉ ଜାମୁ ନେଇ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ତାକୁ ଜାମୁ ନେଇ ଯିବାର ଦେଖି ଆମ୍ବ ଗଛ ତ ଭୀଷଣ ରାଗିଗଲା। ଏ ଲୋଭୀ କାଉ ମୋର କାମ କଲା ନାହିଁ। ଜାମୁ ଗଛକୁ ମାରିବା ପାଇଁ ମତେ ଆଉ ଏକ ଯୋଜନା ବନେଇବାକୁ ହେବ। ମୁଁ ଯଦି ଚାଲି ପାରୁଥାନ୍ତି ଆଗ ଯାଇ ଏଇ ଜାମୁ ଗଛ କାଟି ଦିଅନ୍ତି। ଏଇ ଜାମୁ ଗଛକୁ ମାରିବା ପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ପଡନ୍ତାନି। ଠିକ ସେହି ସମୟରେ ଆକାଶ ଅନ୍ଧାର ହେଇଗଲା। ଜୋର ଜୋରେ ପବନ ବହିଲା। ଚଢ଼େଇ, ଏ ସମୟରେ ତୁ ଘରକୁ ଫେରି ପାରିବୁନି। ତୁ ଶୀଘ୍ର ମୋ କରଡ଼ ଭିତରକୁ ଚାଲିଆ। ତୁ ମତେ ସାହାଯ୍ୟ କଲୁ, ଏବେ ମୁଁ ତୋର ରକ୍ଷା କରିବି। ଚଢ଼େଇ ଶୀଘ୍ର ଜାମୁ ଗଛ କରଡ଼କୁ ଚାଲିଗଲା। ଜାମୁ ଗଛରେ ଫଳ ନଥିବାରୁ ଯେତେ ଜୋରେ ପବନ ବହିଲେ ବି ତାର କିଛି କ୍ଷତି ହେଲା ନାହିଁ। ହେଲେ ଆମ୍ବ ଗଛରେ ବଡ଼ ବଡ଼ ଆମ୍ବ ଫଳିଥିବାରୁ ସେ ଗଛଟି ଗୋଟେ ପଟକୁ ଢଳିଗଲା। ପବନର ବେଗ ସହି ନ ପାରି ଗଛଟି ପୁରାପୁରି ଉପୁଡ଼ିଗଲା। ଇ କଣ ହେଇଗଲା ମୋ ସାଙ୍ଗରେ? ମୁଁ ଜାମୁ ଗଛକୁ ମାରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି, ହେଲେ ଏବେ ମୁଁ ନିଜେ ମରିଯିବି। ଏତିକି କହୁ କହୁ ହିଁ ଆମ୍ବ ଗଛଟି ମରିଗଲା। ତାର ଏ ଅବସ୍ଥା ଦେଖି ଜାମୁ ଗଛଟି କହିଲା, ଏ ଆମ୍ବ ଗଛ ମୋର କ୍ଷତି କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା, ହେଲେ ତାର ହିଁ କ୍ଷତି ହେଇଗଲା। ଏଥିପାଇଁ କୁହାଯାଏ, ଯିଏ ଅନ୍ୟ ପାଇଁ ଗାତ ଖୋଳେ ସେ ନିଜେ ହିଁ ସେ ଗାତରେ ପଡେ। ସେଦିନ ପରଠାରୁ ଜାମୁ ଗଛ ଜଙ୍ଗଲର ସବୁ ପକ୍ଷୀଙ୍କୁ ତା କଳା ଜାମୁ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିଲା। ଜାମୁ ଗଛର ଭଲ ବ୍ୟବହାର ପାଇଁ ସମସ୍ତେ ଖୁସି ଥିଲେ।